और आज की लाइव शूटिंग वर्मा स्टूडियो पल्लू, डायरेक्टर धर्मवीर कुमावत। अब दादे भभूता सिद्ध री जलम कथा, जकी अरथावणी रे मां प्रेम हुणिया। तो भक्तों, बीकानेर जिलो और कोलायत तहसील, गड़ियालो गिरासर गांव, सोलंकियों री ढोणी, मादल सिंह सोलंकी रे एक ही लड़को गोमत जी। गोमत जी ने परणाया ने 40 वर्ष हो गया, लेकिन गोमत जी रे कोई लड़को लड़की संतान होया कोनी भक्तों। उण टेम में मन में विचार करियो गोमत जी के कांई करां, भगवान लिखिया कोनी। और मादल जी मन में बड़ा ही दुखी हो गया के हे भगवान, म्हारे आ पोतो रमावणे री अमूंजणी रह जाई। हे भगवान, आ मनोकामना पूरी कर दे म्हारी पोते री, जिको म्हारो जीव खुश हो जावे रे पोते ने हूँ रमा लूँ हाथों रे मों। अरे, अब भगवान आगे विनती करी। उण टेम रे मोंने देखो भक्तों, मादल जी सोलंकी और गोमत जी दोनों ही बाप बेटो गया कठे, द्वारका जी गया, हरिद्वार गया, तीर्थ करन आया। 12 बार गया, पियो चाय पियो आप। 12 बार गया तीर्थ करन आया, लेकिन लड़को लड़की कोई संतान होयो कोनी, देव देव पूज लियो। उण टेम में मन में विचार करियो, बड़ा ही दुखी हो गया। कह्यो, म्हारे तो एक लड़को गोमद है, पण गोमद रे औलाद कोनी, ओ घर खालो रह जी। इणमें कोई फर्क कोनी, और सोलंकी बसे नी जको घड़ियाल गिरासर गांव रे मों खत्म हुई। अरे उण टेम रे मोंने मन में विचार करियो, भगवान ने कह्यो, हे भगवान, म्हारी मनोकामना पूरी कद करी? थारे तीर्थ करी आयो, हरिद्वार जाय आयो, द्वारका जी जाय आयो, लेकिन म्हारी मनोकामना मन री पूरी हुई कोनी। उण टेम रे मोंने गोमत जी री माँ कह्यो, मादल जी री बहू, के बेटा गोमद, थे बाप बेटो दोनों गया हरिद्वार गया, तीर्थ करन आया? के हाँ माँ, म्हे तीर्थ कर आ गया, हरिद्वार गया, तीर्थ कर आया। लेकिन थे गरु को करिया नी रे भाई, दोनों ही बाप बेटो? के माँ, म्हे गरु अजी को करिया नी। तो जिते गरु नी करो नी, जिते तीर्थ करो और दान करो, पुण्य करो, तो वो थोरो लेखे को लागे नी, एलो जाई। और जके दिन गरु कर ले हो, उण टेम रे मोंने भगवान है नी जको अफरो लिख ले। अलग अलग लिख ले ही के उण दिन ओ दान करियो, पुण्य दान करियो, गऊ दान करियो, जिको अलग अलग है नी, जिको भगवान लिख ले ही। पणे मादल जी सोलंकी अब गोमत जी माँ ने के माँ, हम के जाओ जणे म्हे गरु करिया। उण टेम में कह रे बेटा, थारे औलाद कोनी, और तू म्हारे एक ही बेटो। आज म्हे बूढ़ा डैंड हो गई दोनों ही, तू म्हारी सेवा करे, और थे बूढ़ा हो जण थारी सेवा कुण करी? थारी सेवा करने वालो कोई मिले कोनी। कांई ठा पड़े भगवान री लीला हुवे, पहली कुण जा सके, ईरो कोई ठा को पड़े नी। उण टेम रे मोंने कह्यो, माँ भगवान करी जो होई, आपों रे हाथ में कांई है। उण टेम में गोमत जी री माँ कह रे बेटा, हरिद्वार जावो नी द्वारका जी, जणे गरु करन आया। तो मादल जी सोलंकी और गोमत जी दोनों ही बाप बेटो कठे गया, द्वारका जी। उठे साधु संत भगवे भेख रा धणी घणा ही बैठा। उण टेम में बाप बेटे दोनों ही मन में विचार करियो के आपों तीर्थ करियो, दान करियो, लेकिन अजी गरु को करिया नी। उण टेम में कह रे बेटा गोमद, अठे साधु संत घणा ही है, भगवे भेख रा धणी घणा ही है। आपों गुरु शब्द ले लो और चेला मुंडी जावो। तो हरिद्वार रे तट माथे जावे, उण टेम रे मोने एक निरंजन निराकारी बैठो है, जूनो जोगी भंगवे भेख रो धणी। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय लगाईड़ी। उण टेम में जा परो मादल जी, गोमत जी दंडोत प्रणाम करिए, ओम नमः शिवाय। बाबे ने कहे, बाबा आदेश। बाबे कहे, आदेश भाई, कठे आ गया थे? कहे, बाबा, मैं बीकानेर जिले हूँ आया, कोलाई तहसील हूँ, गड़ियालो गिरासर गांव, सोलंकी री ढोणी। पणे बाबा, मैं नुगरा, मोने धुणे रा धणी हुगरा कर दे, मोने चेला मूंड ले। उण टेम बाबे कह्यो, भाई, म्हारा काम ही आ ईज है, मैं जूना जोगिया, चेला मूंडो क्यों कोनी, चेला मूंड ले। उण टेम रे मोने मादल सिंह ने और गोमत सिंह जी ने दोनों ने चेला मूंडिया। और मादल सिंह जी पूछियो, बाबा, थोरो कई नाम है? उण टेम में बाबो कह रे, भाई, म्हारो नाम राम निरंजन नाथ है। शंकर भगवान रो अवतार हूँ, निरंजन निराकारी हूँ रे भाई, कलयुग रो अवतारी हूँ। मादल सिंह और गोमत सिंह के, बाबा, मोरा भाग जाग गया, थी मोरे घिरे हालो। उण टेम में बाबो के, भाई, मैं केरे घिरे हालो, क्यों मोरा हजारों चेला है। केरे केरे घिरे हालो भाई, हजारों चेला है। जिको रे घिरे किने किने हालो, मैं जूना जोगी, मिंदरो रे मो, पहाड़ो रे मो तपस्या करता फूटरा लागो, घर में किने बैठा रो रे। उण टेम में मादल सिंह के, बाबा, मारे गोमत रे ना पुत्री, ना पुत्र, ना कोई आस औलाद। ए स्वामी, एकर घिरे हाल। ए बाबा, मारे गोमत रे नहीं है पुत्र और नहीं है पुत्री, इरे औलाद कोनी। ए स्वामी, एकर घिरे हाल, थे जूना जोगी हो, धुणे रा धणी म्हारा गुरु हो, और थे घिरे हालो, रसोई पाणी करो, कुल्लो कर थूको तो म्हारो घर पवित्र है। और जेड़ी मो दक्षिणा दरीजी, जेड़ी बाबा थोने दक्षिणा दे हो। थे जूना जोगी मोरे घिरे हालो। उण टेम में मादल सिंह जी ने, गोमत सिंह जी ने कहे, रे मादल, थे इता दोड़ा हो गया जने भाई, थे दोनों ही बाप बेटो हालो गड़ियाला गिरासर गांव। और हूँ आपे आ जाऊं, क्यों काती री पूनम रो मेलो लागे कठे कोलाई जी रे मो। बठे काती री पूनम रो मेलो लागे, हजारों साधु संत भेळा हुए। और उठे आऊं नी जणे हूँ मादल थारे आवतो बेतो हताई कर न जाऊं रे भाई, रसोई पाणी करूं। तो देखो भक्तों, मादल सिंह जी, गोमत सिंह जी तो बठूं रवाने हो गया और गड़ियाले गिरासर गांव आ गया। और जूनो जोगीसर किसी प्रकार रवाना हुए है कठे हूँ, द्वारका जी हूँ। भर भादवे रो महीनो, जीरा मीरा मेवड़ला बरसे, गहरी बिरखा बरसे। उण टेम में कवि कल्पना करी, कई केवे, अरे के चौमासे में हे चालियो जोगीसर, बाबा भरने भादरी है रे मास रही। अरे चौमासे रो रे चालो जोगीसर बाबा, जोगी भरने भादरी रे मास रही। अरे किसोड़ी धरा सूं रे चाल्यो जोगीसर बाबा, बाबा किसोड़ी दिशा ने जोगी जा रही। अरे दिखणी धोरो सूं रे चाल्यो जोगीसर बाबो, उतरे धरा ने रे जाग रे। अरे जूना जोगीसर जर जर कंता, बाबा पेरन भंगी वड़ावे करई। अरे जूनो रो जोगीसर जर जर कंतो। अरे झिरमिर झिरमिर मेवड़ला बरसे। अरे जुनूड़ो जोगी सजया जरई। अरे सुन मेरे रमतो रे आयो जोगी बाबा, जोने माधव करियो आदेश रई। अरे मारग बिच मेरे ढोणी आई जठे, बीरा जोगी सज लिया विश्राम रई। अरे जोगी सज लियो विश्राम रई। अरे माता रे फिरत मन दुखों दूजे। बाबा कमासे रो रे मास रई। अरे जुनूड़ा जोगी रे जर जर कंता बाबा, जोरे पेरण भंगी वोड़बे करई। अरे जूना जोगी सर जर जर कंतो। जय हो। ए हाथ में नेजनो रे, खाक में गुणियो रे, खाक में गुणियो। माता गवों रे दूवण जाज रई। अरे देख जोगी सरने गवों चमकी, जोगी चमकी बातड़ी आनी मांज रई। अरे माता भिड़क मन जब जब बोले, अरे काढ़ी रे जोगी मेरे गाल रई। अरे जावो रे जुनूड़ा जोगी पड़ जाओ बिजली। बाबा खावे थने बसली और नाग रई। अरे मिठोड़े कंठा सूं रे बोली भिड़क मला। बाबा पीछो रे पेन और नांग रई। अरे जुनूड़ा जोगी रे दर दर कंतो हे जी। बोले निरंजन बाबे की जय, बोले हनुमान दादे की। उण टेम रे मोने किसी प्रकार जूनो जोगीसर बठे हूँ रवाना हुए, कठे हूँ द्वारका जे हूँ। अब के चौमासे में चालियो जोगी भर भादवे रो मास। अठीने झीरा मीरा मेवड़ा बरसे, किसी दिशा ने सूं चालियो जोगी, किसी दिशा ने जाए। उण टेम में कह्यो, दिखणी धोरा सूं चालियो जोगीसर उत्तर दिशा ने जाए। जाए। दक्षिण में द्वारका जी, उत्तर में मादर सिंह री ढोणी। अब सुन में रमतो आयो जोगीसर, मादर जी करियो आदेश। बाबो किसी प्रकार ऊपर सुन में रमता जिते ने दिन बद गयो भक्तों। अरे। थोड़ो दिन रो चिलको। मगरेर मो पहुंच्या कटे? गड़ियाले गिरासर गांव, सोलंकी री ढोणी मगरेर मो। उठे पहुंच्या जूनो जोगीसर। अब मन में विचार करियो के होका बीड़ी करना है, चिलम पीवणी है, होको पीवणो है, लेकिन बास्ती लेणी अटूं। अरे। हाँ, बाद ही ले रहा थोड़ो। ओ घर नेड़ो ठीक नी है, क्यों भक्तों, ए माचिसो है नी, जिके हमें हुई है। पहली बाद ही उठ्योड़ो राखता। बाद ही घर में बूझण को देता नी। और जे बाद ही बूझ्या होतो नी तो धणी लुगाई री लड़ाई होती, माथा फूटे थी। क्यों? नेड़ो नेड़ो घर को होतो नी, एक एक किलोमीटर घर अलगो रहतो। पराणी समय रे मोने अब गांव शहर घणा ही हो गया, घणी माचिसों होगी, तोलियों री पेटी घणी होगी है। एक बीड़ी मो पेटी पूरी बाले। बीजो एक ही लागे। अरे, पहली भी माचिसों को होती नी, कड़ा पतरी होती, कड़ा पतरी भक्तों बाद ही पाड़ता। हाँ, बाबे ने ठा है, कड़ा पतरी भाठो राखता और भी बाद ही पाड़ता। और बाद ही पड़तो और वो बाद ही ओठ राखता घरे मो। जण जूने जोगी मन में विचार करियो के घर नेड़ो है, और हालो बास्ती ले रहा। उन टेम रे मोने बाबो किसी प्रकार अठीने रवाने होया। और माँ भिड़कमल हाथ में नेजणो, खाक में गुणियो। अरे। माँ भिड़कमल गऊओं दूजण ने जाय। उन टेम रे माँ भिड़कमल अठीने निकले, अठीने जूनो जोगीसर आपरी अलख करी है। अरे बाबे करी अलख निरंजन। अरे, अरे। उन टेम रे मोने भंगवो भेख देख परी गऊओं चमकी, और चमकी बालक बाछड़ियों री माय। गायों जकी खूंटा लियो ही गी। भक्तों बैठो, दादे भभूता सिद्ध री जन्म कथा है, ई जन्म कथा हुणने हूँ प्रेम और भाव शरीर रा कष्ट मिटे। और दादो भभूता सिद्ध भक्तों री मनोकामना पूरी करे। अब अलख निरंजन करी जकी टेम रे मोने भी गायों चमकी। उन टेम में माँ भिड़कमल ने रीस आ गई। हाथ में नेजनो, खाक में गुणियो, गऊओं दूध और गऊओं जको दूध दूईड़ो तो वो ही ढोला दियो। ओहो। रीस आई और उन टेम रे मोने कहो, जा जूना जोगी, थारे माथे पड़े बीजली। काटक परी। अरे ए बाबा, थने खावे बासिंग्यो नाग। अरे। मीठे कंठों कह दियो बाबा, थने पेणो पिए। अल्लाह, अल्लाह। उन टेम में जूनो जोगी के बाया, मने क्यों पेणो पिए? पिए थारी जायड़ी औलाद ने। अरे। के बाबा, मारे जायड़ी औलाद ही कोनी, पी केने? जणे केवो जायड़ी औलाद नी है तो जी बाया, पण पेणो पिए बिना को रे नी। मने क्यों पेणा पिए? मैं तो पेणो नो उपावण वाला, रमावण वाला, खिलावण वाला, जचे जटे रमावां, जचे जटे झोली में घाल और बेई जावां। मोरे पेणा ना कई करे, पेणा मोरे की को करे नी। मैं पेणो नो उपावणिया, रमावणिया, खपावणिया, धूणे रा धणियो, मोरे पेणा कोई करे, थारी जायड़ी औलाद। के बाबा, जायड़ी औलाद ही कोनी हो, थोनी पी। के बाया, नी है तो जी। उन टेम में मोने माँ भिड़कमल ने रीस आ गई और अठीने तिर हिंचकाली टेम होती। तो भक्तो, तिर हिंचकाली टेम केने केवे? आधो दिन घेरी रे मो और आधो दिन बारे, आधो दिन आपने बधतो दीसी, आधो दिन बारे होय नी, वा टेम होय तिर हिंचकाली। उन टेम रे मोने नाम लेनो, हरे राम, हरे कृष्णा, हरे निरंजन, निराकारी, नखत बना रो, भभूता सिद्ध रो और मोहन दादे रो। पण केनी कुठ वचन नहीं कहनो। उन टेम रो वचन लिखियो है जको पार वो ही शब्द। और एक बासी मुंडे सुबह केनी बकनो नहीं। एक तो नेम भक्तों राखो नी तो प्रेम और भाव बढ़े, और भगवान रो नौ लेवो तो प्रेम और भाव बढ़े, प्रेम और भाव रो सिद्ध सोलंकी है। अब उन जगह माँ भिड़कमल ने रीस आ गई, कहो बाबा अठूं रवाने हो जा, और नी जणे गौरों ने हेलो कर परो और कूटूंला। बाबो मन में विचार करियो कि आपां जूना जोगी और ई औरत ने रीस आ गई। बाबे कह्यो रे, अठे होटो रा हंबेड़ा है जिके में कोई फर्क कोनी। अठे कूट और हूँ जूनो जोगी, कांई करूँ? जकी टेम रे मोने बाबो किसी प्रकार रो बठूं झोली कमंडल ले परा रीसों बळ निकले भक्तों, कांई केवे बण जगह। अरे, अरे। अरे के झोली कमंडल जोगी, हे लीना रे बगल में। बीरा जोगी सरब पथोड़ो जा रे। अरे झोली रे कमंडल बाबा लीना रे बगल में। अरे जोगी सरब पथोड़ो जा रे। अरे झोली रे भीजी बाबा कमंडल भीजो थारो। जोगी भीजो रे जटा वाळो शीश रे। अरे झोली रे भीजी बाबा कमंडल भीजो बाबा। जोगी भीजो रे जटा वाळो शीश रे। अरे जूनोड़ा जोगी सर रे जर जर कंता बीरा। बाबा पेरन भंगी वोड़ो बे करई। अरे जूनोड़ो जोगी सर जर जर कंतो। हे, ऊभी ऊभी जटा दादा, जलड़ो रे बरसे जोगी, जलड़ो रे बरसे। बाबा बरसे रे इमी जल पमार रही। अरे ऊभी ऊभी जटा धणी म्हारा जलड़ो बरसे। अरे बरसे इमी जल पमार रही। अरे जूनो जोगी सर दर दर कंतो ए जी। बोले निरंजन बाबे की। अब उण जागा के झोली कमंडल बाबा लीना बगल में। जूने जोगी ने रीस आगी, झोली कमंडल बाबा लीना बगल में, जोगी सर बबखियो जाय। उण टेम में रीस आगी और झोली कमंडल घाल बगल में बाबो रवाने हो गया। अब के झोली भीजी बाबा कमंडल भीजो, भीजो थारो जटा वाळो शीश। ए बाबा गहरो मेह बरसे, उतर धरा रे मोने गहरी फिरका ऊंजोड़ी। और गहरो मेह बरसे, उण टेम रे मोने बाबे रे जटा वाळो शीश और झोली कमंडल भीजा। ऊभी ऊभी जटा दादा जलड़ो बरसे। किसी प्रकार जूने जोगी री बात जटा होती, क्या निरंजन निराकारिया, बाल ब्रह्मचारिया। अब बाबे री जटा भीज गई और जिते ने माँ भिड़कमल ने थोड़ी दया बापरी मन में। कह्यो, दिन रो बदाणो और भंगवी भीख रो धणियो, निरंजन निराकारी हो, एक रमतो जोगी हो। गांव रो ने हेलो करियो के बाबो अठूं रिसोबड़ निकल गया, पाछो मना लेर आवो। मादल सिंह और गोमत सिंह जी दोनों ही घरे को है नी। मादल सिंह और गोमत सिंह जी कठे भक्तों, एवड़ रे मों। अब मादल सिंह और गोमत सिंह जी घरे नी। अर गांव रा गया मनावणे के बाबा थे पाछा घरे हालो। उण टेम में बाबो के भाई हूँ घरे को हालूं नी। के बाबा थोरी सेवा करूं। बाबो कह्यो भाई मने थपा थपरी लापी र गोदो रो घी भावे कोनी। आ थपा थपरी लापी र गोदो रो घी भावे कोनी, हूँ पाछो घरे को हालूं नी। के क्यां? के मैं जूना जोगी हूँ, निरंजन निराकारी हूँ, रीसों बळियो पछे पाछा उण ढोणी हालूं कोनी मैं। हूँ को हालूं नी भाई। थे पाछा जावो। उण टेम रे मोने भक्तों, गांव रो ने पाछा काढ़िया। और जूनो जोगीसर किसी प्रकार रो भी मेड़ी री मगरकी आवे है, कठे सोलंकी ढोणी हूँ आगले पर ऊंचा चढ़ते ही मेड़ी रो मगरको आवे, बठे बाबो चढ़िया, थोड़ी ढाल आई, ढाल में पाणी भेळो होयोड़ो, बाबे रा पग बे गोडा तांई कादे रे मों बह गया। और जूनो जोगीसर किसी प्रकार रो रवाने हो रियो, ठंडी बाजे हवा, भादवे री परवाई। अर बोंडीर पड़ो सरप गोयड़ो रो किसी प्रकार रो झोली भरियोड़ो बठूं रवाना होयो जूनो जोगीसर। अठीने बिजली रे पलके किसी प्रकार मादल सिंह रे गोमत सिंह जी मिले है बाबे ने, कांई कहे है। अरे बिजली रे पलके ए मादल सिंह मिलिया। अरे गोमत लागे बाबा पादरे। अरे बिजली रे पलके रे मादल मिलिया जोगी। जोरे गोमत लागे लल लल बाबरई। अरे एकर स्वामी म्हारे घेरे पधारो बाबा। अरे जुगाड़े में कर दे अमर नाम रई। अरे म्हारे गोमत रे बाबा पुत्र नहीं पुत्री। जोगी नहीं कोई आस औलाद रही। अरे जूनोड़ा जोगीसर रे डर डर कंता बीरा। बाबा पेरन भंगी वोड़ो भेख रही। अरे जूनो जोगीसर जर जर कंतो। जय हो। अरे झूलणा जोगीसर रे झर झर कंता ए जी। बोले निरंजन बाबे की। उण टेम रे मोने किसी प्रकार दोनों जोगीसर बठूं भगतां रवाने हुया आगे और बीजळी रे पळके मादल सिंह मिलिया और गोमत सिंह बाबे रे लोलो लागे पाव। बा बैठो मिलिया रस्ते रे मोने। मादल सिंह कह रे, बेटा गोमत, आपरा गुरुजी आ गया, हालो दंडोत प्रणाम करो। उण टेम रे मोने राजी होया। और जूने जोगीसर ने गहरी बिखर में भीजोड़ा देख्या, के बाबा आपरो घर होतो लारे। के मादल, थारो घर जोतो ही फिरूं भाई, घर कठे रे थारो? कहो मादल, थारो घर कठे रे भाई, थारो घर जोतो फिरूं। इसी प्रकार की आज अंधारी रात रे मो भीजियो। कहो बाबा, मारो घर तो लारे छोड़ आया थे। के किसो घर है लारे? उण टेम रे मो कहो भाई, कहे बाबा, मारो घर मगरे रे मो है। उण टेम में बाबो कहे, भाई, बी मगरे रे मो घर रे मो तो एक औरत भी है, जको मुंडे रे मो आवे नी, इसी प्रकार री गाळों बोले। कहे बाबा, बो ई घर मारो तो थोने कांई कह दियो? मने कहो, जा जूना जोगी, थारे माथे पड़े बीजळी, थने खावे बासिंगियो नाग। मीठे कंठों कह दियो बाबा, थने पेणो पिए। अरे, उण टेम में कहो बाबा, पाछो थे कांई कहो? कहो भाई, उकली जड़ो तो मैं ही कह दियो। मैं कहो, मने क्यों पेणा पिए, पिए थारी जायड़ी औलाद ने। के बाबा, बीरी जायड़ी औलाद ही कोनी पी केने। के नी है तो मादल हो जी, पण पेणो पी बीने को रे नी रे भाई। के बाबा, एड़ो वचन मत कहो ना, थी जूना जोगी हो घरे हालो, मारो घर ऊ ईज तो। और भिड़कमंद री बकणे री आदत है, और बा आदत एड़ी जे रे बाबा, थी क्षमा करो, जूना जोगी हो, निरंजन निराकारी हो, गुरुजी हो, मारे घरे हालो। उण टेम में मादल सिंह जी विनती करी, के बाबा, मारे गोमद रे नहीं कोई पुत्री, नहीं कोई आस औलाद, हे स्वामी एकर घरे हाल। बाबा, थी मोरे घरे हालो, जूना जोगी हो, रसोई पाणी करो, कुलो थूकर पवित्र कर देवो घर ने। और थे मोरा गुरुजी हो, आज घरे नी हालो नी जणे मोरी आत्मा दुखी है। कहो मादल, मारो एवड़ो हरसे कोनी रे भाई, क्या मैं जूना जोगी हूँ, भंगवे भेख रा धणी हूँ। मैं को हालो नी पाछा। रीसों बळ निकळ गया, उठो हालो कोनी। उण टेम रे मोने मादल सिंह गोमत सिंह जी दोळा होया बाबे रे। बाबो कह रे भाई, नहीं आव, नहीं आदर, नहीं नैणों में नेव, चाहे कंचन बरसे मेव, मैं बठे को हालो नी। घणा आव, घणा आदर, घणा नैणों में नेव, चाहे पत्थर बरसे मेव, मैं उठे 6-6 महीना बैठा रहे। 6-6 महीना धूणी तापो, लेकिन आव आदर हुवे जठे हालो रे भाई। कहे बाबा थे क्षमा करो, जूना जोगी हो, निरंजन निराकारी हो, मोरा गुरुजी हो, घरे हालो। उण टेम में मादल सिंह गोमत सिंह जी दोळा होया दोनों ही बाप बेटो। और बाबे ने कहे, बाबा घरे थोने हालणो पड़ी। जकी टेम रे मोने भक्तों निरंजन बाबो किसी प्रकार रो मादल सिंह ने और गोमत सिंह ने कहे के मादल, थे हो हिरदार लोग, एक पी परी और एक खाक में घाल इंग्लिश वाली बोतल ठो ए आया। हूँ जूनो जोगी हूँ भाई, मारे मिट्टी और मदिर और दो चीज रे बिने कोनी। ओ वचन लेवो तो हालूं। उण टेम में मादल सिंह जी हाथ जोड़ कहे, बाबा, सोलंकी जात ने वचन है और थोरी सेवा करी जिके ने वचन है। मिट्टी और मदिरा इणु वचन रही और थे जूना जोगी घरे हालो। तो भक्तों, दादे भभूता सिद्ध री, नखत बना री, और हरमोहन दादे री जिको सेवा करे नी, जिकी प्रेम और भाव री भाव राखेला जिको ने भेळो सिद्ध सोलंकी है, और पापी नुगरों ने पकड़ पकड़ हुदारे। जिकों ने पकड़ पकड़ हुजारे, सिद्ध सोलंकी है कलजुग रे मों। इसी प्रकार होए। उण टेम रे मोंने मादल सिंह रे गोमत सिंह जी निवण करी के बाबा मीठी मदिरो रे नेड़ा ई को जावों ने, पण थे घिरे हालो। जकी टेम रे मोंने बाबो कहे, भाई थे दोनों ही बाप बेटो आगे बो और हूँ आऊँ हूँ। उण टेम कहे, नहीं बाबा, मैं मोनों कोनी, थे आगे बो और मैं लारे पाऊँ बाप बेटो। हाँ, उण टेम में बाबे कह्यो, थोने विश्वास कोनी कईं है। बाबे मन में विचार करियो, हमें तो अठूं रवानो होणो पड़ी नी जणे आड़ू आदमी है, दोनों ही बाप बेटो। अरे उठान ले जी। कहे बाबा मैं थोने उठान ले जाऊं, तो उकणन ले जाऊं। उण टेम मन में विचार करियो के आपों जूना जोगिया, अरे उठार ले जाही। यूं मन में पण कादे रे मों कर देही पटकी। बाबो किसी प्रकार रा भक्तों बठे हूँ रवाने हुए है कठे हूँ, मेड़ी री मगर के हूँ, और पाछा आवे है सोलंकी री ढोणी। कईं देखो एक जूनो जोगीसर बठे धूणो तापे। कवि कल्पना करी है, मादल सिंह ने गोमत सिंह ने वचन दियो के मादल थारे घर रे आंगणे में को हालूं नी, जठे गायों री गौं री गवाड़ है, उठे जार धूणो ताप। उण टेम रे मोंने किसी प्रकार जूनो जोगी जार बठे चिंपट रोपे, काईं केवे मादल जी ने। ए गांव री गवाड़ बिच में, ए चिंपटी रोपियो रे, चिंपट रोपियो। बीरा जोगी बैठो पलर लगा रे। वाह कैलाश शिवा, जय हो। अरे जोगी बैठो पलर लगा रे। अरे बारे बारे बरसों रे धूणी तापी जोगी। बाबा तापी तापी छठी 12 मास रही। अरे जठे रे खोदायो जोगी नाडियो रे बीरा। बाबे बठे रे लगाई दुनिया नी बरई। अरे जुनूड़ा जोगीसर दर दर घंटा बीरा। जोगी पैरण भंगवा बेखरई। अरे जुनूड़ा जोगीसर दर दर कंतो। हे जी। बोले निरंजन निराकार की। उण टेम रे मोने किसी प्रकार जूनो जोगी जार बठे तपस्या करी। कठे? सोलंकी री ढोणी। उण टेम रे मोने गांव री गवाड़ बीच में चींपट रोप्यो, जोगी बैठो पल लगाय। 12-12 बरसां जोगी धूणी तापी तापी छठ 12 मास। जठे जोगी खोदायो नाड़ी और नाड़ी में लगाई गुड़िया नींब, गहरी नींब लगाई एक। बाबे आपरे हाथों लगाई भलो। जके कई ए बूढ़िया मिनख, ए दादा जके गियोड़ा है, जकों ने ठा है के बा निरंजन निराकारी रा हाथों नींब लगाईड़ी है। कठे? सोलंकी री ढोणी है, गड़ियाला गिरासर। आज दिन तक की नींब ऊभी है। मिंदर रे मोले पासे ऊभी है, सूखोड़ो ठूंठो है भक्तों, तोंते बांधीड़ो वो निरंजन बाबे रे खुद रे हाथों लगाईड़ो है। जके बबूता सिद्ध रा नखत बना रा गुरु है। और निरंजन निराकारी है, ओरे हाथों वो नींब लगाईड़ो, आज दिन तक वो सूखोड़ो ठूंठो मिंदर रे मोले पासे। जे कोई भगत जावे तो सोलंकी री ढोणी देख आवे। इता भगत बैठा है जको कह के धुणालो नींब देख आया और बठे सोलंकी री ढोणी कुण कुण गियोड़ा जके नींब देख आया, के दर्शन करिया जके भगत। जिके जिके भगत हाथ ऊंचो कर, दादे बबूता सिद्ध रो, नखत बना रो। कठे? सोलंकी री ढोणी, जूनी धाम निरंजन निराकारी उती पुती उठाव करियोड़ी है। फिर बाद रे मोने काली नाडी है, काली नाडी चारनाले नखत बना री है। अब किसी प्रकार वो जूनो जोगी सर पल रे मां बैठा और मां भिड़कमल बाबे री सेवा करे। क्यों मादल सिंह रे गोमत सिंह जी तो कणी खेत में बोवा जावे, कणी एवड़ में बोवा जावे। उण टेम रे मोने मां भिड़कमल बाबे री सेवा करी, सुबह और शाम 12 साल सेवा करी। एक दूध रो कटोरो भर परा सुबह मेलता और शाम ने जावता खाली लादतो। शाम रा कटोरो भर मेलता, सुबह जावता खाली लादतो। आ ठा कोरी नी बाबो आ पीवता के सरपों ने पावता। जूनो जोगी आपरे पल रे मोय बैठा रहता। उण टेम रे मोने किसी प्रकार मादल सिंह जी अर गोमत सिंह जी आपरो धंधो करता और मां भिड़कमल बाबे री चोखी तरह सेवा करी 12 साल। 12 साल हूँ किसी प्रकार जूनो जोगी सिर परसन हो परो मादल सिंह ने हेलो करियो, मांग मादल बीरा, अन्न देऊं धन देऊं, आज थारा भर दूं भंडार भाई। जय हो। मादल सिंह के रे बाबा, नहीं मारे अन्न चाहिए, नहीं चाहिए धन, नी है मारे गोमद रे आस औलाद। ए बाबा वचन दे तो आज पोथे रो ई दे। ओहो। उण टेम में जूने जोगी किसी प्रकार बा धूणे रे मों भभूति काढ़ परी के ले मादल आ भभूति। मादल सिंह के बाबा आ भभूति है नी, जिकी भिड़कमल ने दो ले जा परी, गोमद री बहू ने, जिको कुट बचन थोरे ओरे होईड़ा है। आंगणे में जार दो बाबा। उण टेम में हाँ। कह बाबा थोरी 12 साल सेवा करी, करी और नेम हो। क्या 15-20 पॉइंटा अळगा चप्पल खोल, हवा हाथ रो घूंघटो काढ़ परा और दूध रो कटोरो मेल आवता। अरे! इसी प्रकार री प्रेम और भाव सेवा करी बाबे री। ओहो, सेवा रा फल मिले भाई। अब किसी प्रकार रा सेवा रा फल मिले है। उण टेम रे मोने जूनो जोगी 12 बरसों पाछो हागे आंगणे में जा परो पग देर मां भिड़कमल ने हेलो करे, मां कह परा। के मां भभूति। उण टेम में मां भिड़कमल दोनों हाथ मोड़िया के बाबा भभूति दो। राजी होर बा भभूति लीनी, कयो ई भभूति हूँ भभूतो जलमी। हाँ, दूजो शेर सिंह बीज, तीजो थारे नरपत जलमी, चौथी सिंगारो बेन। उण टेम में बाबे कयो एक आधे ने पेणो पी जाओ, धोखो ना करी ना। क्यों? उण दिन रो वचन याद कर ले, तेरी हिंचगाली टेम होती वचन कयो तो। अरे। के हाँ याद है बाबा। उण टेम में माँ भिड़कमल किसी प्रकार री बाबा ने कहे, बाबा मोपी भभूतो, जिके ने पेणो पी। के हाँ पेणो पी। ओहो। तो किसी प्रकार देखो भक्तों, हाँ। जिको रे औलाद नी हुवे, जिको ने निरंजन निराकारी देवे, धूणे रो धणी देवे। आज ही कलयुग रे मोने भभूता सिद्ध नखत बना, अर मोहन दादो वास्तव में जे की भगत री खोल भरे। अरे, अरे, पणे प्रेम और भाव बा भभूति लेवे, प्रेम और भाव भभूति ले ले। जिको भगत दादे भभूता सिद्ध रो भभूति धूबो भरण दे देने के ले भगता भभूति। बा भभूति ले ले प्रेम और भाव, और बा भभूति घोळ पीवे, जिके रा शरीर रा कलंक मिट जावे, और डॉक्टरों खने जावणी जरूरत ही को रहे। अरे। वास्तव में एड़ा एड़ा परचा ई भभूता सिद्ध रा नखत बना रा है, 15-15 सालों हूँ मिनखों री खोळ भरीजी है। 20-20 वर्षों खोळ भरीजी है। तो निरंजन बाबे किसी प्रकार गोमत जी ने वचन दीनो मादल जी ने, और गोमत जी री लड़को हुयो मादल जी री पोतो भभूता सिद्ध। हाँ। क्या गोमत जी ने परणायो ने 40 वर्ष हो गया। और 40 वर्षों में किसी प्रकार औलाद हुवे, भभूता सिद्ध भी भभूति रा ही बणिया। कईं देखो सिद्धि पुरुषों रे दिनोड़ी बा भभूति निरंजन निराकारी रे। अरे। अब बाबो बा भभूति दे परा उठूं रवाने हो गया। के मादल हूँ तो रवाने हूँ। और आ भभूति है भाई 9वें महीने भभूतो जलमे। अरे, अरे। तो भक्तों किसी प्रकार दादे भभूता सिद्ध रो भी भभूति हूँ जलम होवे, कईं कवि कल्पना करी, कईं के बन जागा। जय धणी सा। उण टेम रे मोने भभूति हूँ किसी प्रकार भभूता सिद्ध रो जलम होवे, भक्तों प्रेम और भाव होणियार ताळी रे हाथे। धिन है भभूता सिद्ध ने, आज ही कलयुग रे मोने भगतों रा कलंक मेटिया भगवान है, कलयुग रो अवतारी है, निरंजन निराकारी प्रेम और भाव रो धणी है। हरे चानणी चौदस रो बालूड़े जन्म लियो रे बीरा। बाजा बाजा सोवन थाल रे। हरे सोने री कटारी नाला मोड़िया रे बीरा। सखिया रे मंगल गाज रे, ओ गाज रे। अरे आज गोमत जी रे कंवर जलमिया। आनंद किया उतावरई। हरे आज गोमत जी रे कंवर जलमिया। बीरा सखिया रे मंगल गाज रे। हवा कैलाश जी बा, अमर जय जय। हरे मागरियो रलरावणो। बोलिए भभूता सिद्ध दादे की। सखियां रे मंगल दादा गाज रही। अरे सखियां रे मंगल गाज रे। अरे दोनों जोगी जल रे जल जल। जय बोले हनुमान दादे की। उण टेम रे मोने भक्तों, उण भभूति हूँ किसी प्रकार रो भभूता सिद्ध रो जलम होवे। अब भभूता सिद्ध रो जलम होवे, चांदणी चौदस रा सिद्ध जलमिया, बाजा बाजा 54 थाळ, सोने री कटारी, नाला मोड़िया, करिया कोरे कुंडो स्नान। उण टेम रे मोने भुआजी ने मन में कोड लागो के आज 40 साल बाद रे मोने म्हारे भाई गोमंद रे कंवर जलमियो है। किसी प्रकार रा सोने रा थाळ बजाया और सोने रो किसी प्रकार रो भर गज मोतिया रो थाळ और जोशी जी रे घरे उण टेम रे मोने जोशी जी रे घरे रवाने होया। के हालो टीपणो पुछावो, केड़ा नखतर है, केड़ा बार है। भर मोतीड़ो थाळ भुआजी घर जोशी जी रे जाय। देखो जोशी जी, थारा जूना टीपणा, खोलो वेद पुराण। हे जोशी जी, कैसे नखतरों रे मो बालू जलम लियो है? उण टेम में जोशी जी टीपणो देख रे कहे, भुआ जी, शुभ री घड़ी में बालू जलम लियो, जेरो नाम भभूतो दिराय। चोखा नखतर, चोखा बार। भुआ जी किसी प्रकार बठूं नखतर देखा परा। क्यों वो भभूति रा भभूता सिद्ध होया नी, जकी टेम रे मोने टीपणी में नाम भभूतो ही जायो। भुआ जी किसी प्रकार कोड हूँ पाछा घरे आवे और भभूता सिद्ध रा माँ किसी प्रकार रो सूरज पूजे। उण टेम रे मोने सूरज पूज परो भुआ जी किसी प्रकार पाछो मोतियों रो थाळ भरे, काई कहे। अरे सूरज पूजी माँ, ये सिद्ध ने बधाविया रे, भभूते ने बधाविया। अरे मालन लाई फूल माल रही। अरे सूरज पूज माँ ये सिद्ध ने बधाविया। धणी म्हारा मालन लाई फूल माल रही। अरे मालन लाई फूल माल रही। अरे भरने मोतीड़ो थाळ भुआ जी। घर ने खाती जी रे जाय रही। अरे घर देखाती रा बेटा पिंडो पालणो। मया को रो डाडनी मोर रही। बीरा घर देखाती रा बेटा पिंडो मने पालणो। अरे कोरे नी डाडन मोर रही। अरे कहू कर करूती रे कोर दे कोयलड़ियों। हाय मया कोरे चंपेली रा रूख रही। अरे मगरिया रे राम नो। धुआटी गोद खेलाज रे, ओ खेलाज रे। अरे मगरियो रे ललजामणो रे वीरा। हे आलो रे सोलंकियों री ढाणी। अरे मगरियो रे ललजामणो। जय हो। बोलिए भभूता सिद्ध महादेव की। अब उण जगह सूरज पूज माता सिद्ध ने बधाविया, माला न लाई फूलमाल, फूलों री फूलमाल ला परी घाली उण जगह, हीरों री हीरमाल। अब भर मोतियां आलो थाल भुआ जी किसी प्रकार कोडर में घर खाती जी रे जाय। गड़दे खाती जी रा बेटा पींगो पालणो। हींडे हींडेला गोमद जी रो बाल। एक खाती जी चंदणी री लकड़ी रो गड़दे, चोखो सोवणो गड़दे, मया मोर कोर दे, पपैया कोर दे, सुवा कोर दे, टवका करती कोयलड़ियों कोर दे। इसी प्रकार रो बिना सोवणो जको भभूता सिद्ध मों हुता ही फूटरा लागे। उण जगह देखो किसी प्रकार चोखो फूटरो घड़ियो, रेशम री तणिया हूँ हींडो मोंडियो, हिंडे हिंडे गोमत जी रो बाळ 1 वर्ष रा बाळू होविया, माताजी गोद खिलाए। 2 वर्ष रा बाळू होविया, भुआजी गोद खिलाए। 5 वर्ष रो होया ने भभूता से जकी टेम रे मोने आपरे सोने साथियों हाथे खेलने बहुत जावता। उण जगह अब 10 वर्ष रा भभूता सिद्ध होया, गेंद खेलण ने जाए। 10 वर्ष रा होता नी जकी टेम रे मोने सोने साथियों हाथे दड़ी खेलता भभूता सिद्ध। ज्यों कृष्ण भगवान खेलता दड़ी, और क्यों भभूता सिद्ध दड़ी खेलिया। अब उण टेम रे मोने भभूता सिद्ध दड़ी रमता नी जणे केनी धारता कोनी यार, आप में डाई को लेता नी। इसी प्रकार रा चंचल हा भभूता सिद्ध। तिल बधिया, जव बधिया, हो गया जोत जवान। 18 साल री अवस्था आई। तो भक्तों, भभूता सिद्ध रो जलम विक्रम संवत 1911 रो जलम है भभूता सिद्ध रो। विक्रम संवत 1911 रो, आज विक्रम संवत 2080 है। और सन कितो चले थोने ध्यान है के 2023 तो है ही। विक्रम संवत जिको आज 2080 है, और विक्रम संवत 1911 में भभूता सिद्ध रो जलम है, और 1929 आवे जकी टेम रे मोने भभूता सिद्ध ने 18 साल री अवस्था आवे। 18 साल री अवस्था आई। और ठाकर गोमत सिंह जी रे एवड़ घणो ही होतो, धन माया री कमी को होती नी, क्यों निरंजन निराकारी दा लारे बचन होता जूने जोगी रा। तो भक्तों, प्रेम और भाव कथा हुणिया, क्यों ओ धूणे रो धणी है नी, जिको आपरे मन री लके, मन ऊं प्रार्थना कर दे ई दादे आगे, के हे दादा, थारे आगे जोड़ने हाथ है, रगड़ने नाक है, थोने मनोकामना पूरी करनी पड़ी। उण टेम रे मोने वास्तव में ओ धूणे रो धणी पूरी करे। मन री कल्पना सुणे, मन री कल्पना कलयुग रे मोने निरंजन निराकारी सुणे, दादो भभूता सिद्ध सुणे, और जेदासर धाम माथे अड़मोन दादो हुणे। अब उण जगह किसी प्रकार री 18 साल री अवस्था आई भभूता सिद्ध ने। और भभूता सिद्ध गोंगरण गेडियो रमता, सोने साथियों धारता कोनी कबड्डी रमता तो ही भभूता सिद्ध में देखो भक्तों किसी ताकत होती। भभूता सिद्ध में प्रेम हुणिया भक्तों, कई भगत तय करे नी जकी पचक कर लिया, भभूता सिद्ध में कितनी ताकत होती नी जकी हुण लिया। भभूता सिद्ध में इतनी ताकत होती, चांदी आलो सिक्को होतो नी पहले, हमें तो मोटियारों देखियोड़ा कोनी हो। चांदी आले सिक्के ने चिपटी रो रगड़को दे परो नंबर मिटा देता, इतनी भभूता सिद्ध में ताकत थी। आजकल आला मोटियारों में ताकत कोनी, बिस्कुट माथो नंबर को मिटे नी। कोई होटल माथे जा हीर कोपड़े में चा ले हीर पछे भीजो भीजो जीमे, सत्ते दांतों बोको बेणी। अरे आनंद ले ही, और वो बिस्कुट भीजो भीजो जीमे। पण भक्तों, जिते दांत है, जिते बोलने रो, जे बोलने रो आनंद है। दांत पड़ियो रे बाद में मुंडो जी चिड़ी रो आलो ज्यों, मेसी ट्रैक्टर करे ज्यों, पछे फड़फड़ाटी करो भलो ही। हर नी जिने दांत है नी जिते चिटी जय बोली जाए के जय हो। तो भक्तों, दादे भभूता सिद्ध री जेदासर धाम री जय, प्रेम हूँ बोलो। और धणी है नी जको मन री लखे निरंजन निराकारी है। बोले जेदासर धाम की। धन्यवाद है भक्तों, धन्यवाद है। प्रेम और भाव है भक्तों रो, और प्रेम और भाव ही जागे है। उण टेम रे मोने इतनी भभूता सिद्ध में ताकत होती, तो भक्तों किसी प्रकार 1929 रे मोने भभूता सिद्ध हूता, और भभूता सिद्ध ने सपनो आयो। 1929 रे मोने भभूता सिद्ध चोखी नींद में हूता, और अठीने भभूता सिद्ध ने किसी प्रकार एक जंजाल आवे। और भभूता सिद्ध रो गांव किसो? गड़ियाला गिरासर सोलंकी री ढोणी भभूता सिद्ध रो गांव है भक्तों। भभूता सिद्ध रो गांव सोलंकी री ढोणी गड़ियाला गिरेसर गांव है। और भभूता सिद्ध रो नौनाणो कठे? चारणाले गांव रे मां। भिड़कमल भाटिया रो नौनाणो है भभूता सिद्ध रो। चारणाले गांव रे मां है। गोमत जी सोलंकी जा परा चारणाले बस गया था। अब चारणाले गांव में गोमत जी बसिया, चारणाले गांव रे मोने किसी प्रकार भभूता सिद्ध सपने रे मों सूता अर बा जंजाल आयो और मन रे मों बातों करता 18 साल री अवस्था में। उण टेम में माँ बेटे ने पूछ्यो के भभूता, कांई बातों करे री तू? उण टेम में माँ ने कह्यो, माँ, आपों रे ई चारणाले रे मोने अठे कुरियो काचरियो जमानो है, घा कोनी, एवड़ मरे भूखों। और काली दांडी माथे उठे हरियो घास घणो ही देख्यो और धोमण घणी देख्यो और पाणी पाल रो मीठो चोखो। गहरी बिरखा बरसी बठे। उण टेम में के बेटा, गहरी बिरखा बरसी जण तने बतायो किणे, मने के? तो किसी प्रकार माँ पूछे बेटे ने, कांई भभूता सिद्ध बात बतावे। देखो भक्तों, कांई कहवे। हरे किणा जी बतायो रे पाणी रे पाल रो रे दादा। हरे किणा जी बतायो हरियो घास दियावो। हे किण जी बतायो रे पाणी रे पाल रो रे धणी मारा। अरे किण जी बतायो रे हरियो घास दियावा। हे ओछोड़ी उम्र में थोड़ो रे जीवन रे धणी रो। अरे कुल में रे कुल में अमर दादा नाम दियावा। हे जुगड़े में थोड़ो पीड़ा रे जीवनो। हे मोमोटी बतायो पाणी पाल रो रे मोने। अरे सैना बतायो हरियो घास दियावा। अरे तातो सा बतायो रे हरियो घास दियावा। ए जुगड़े में थोड़ो पीड़ा रे जीवनो। हेलो। बोलिए भभूता सिद्ध दादे की। जय हो। जय बोलिए झेदासर धाम की। जय हो। बोलिए हनुमान दादे की। जय हो। दाता की। जय बोली झेडासर धाम की। बोली सच्चे दरबार की। बोले हनुमान दादे की। भक्तों प्रेम और भाव जयकारे रो रणकार। जय बोले हनुमान दादे की। ए ओ थोड़ी उम्र में थोड़ो रे जीवणो। अरे कुळ में अमर धणी नाम दिया रे। अरे कुळ में अमर राजा नाम दिया। अरे रसोड़े रे बेटा कितने ममता बनुजे। अरे मती जावो करिया नाडी। अरे मती जावो करिया नाडी गोळ दिया रे। अरे कोठड़िया में बैठोड़ा रे माता जी बरूजे। अरे मती जावो कलिया नाडी गोळ दिया। ए बार बुधवार बबूता एवड़ मती टोळो। अरे कलिया नाडी रे वे मोटो साप दिया। अरे कलिया नाडी रे वे कली दिया। हे ओ थोड़ी उम्र में थोड़ो रे जीवणो। वाह प्रेम जी वाह, वाह कैलाश जी वाह। ए ओछी उम्र में थोड़ो जीवणो रे धणी रो। अरे कुळ में अमर राजा नाम दिया रे। ए ऊंडी डेरिया में एवड़ टोरिया। अरे धोरो धोरो कमर जी केवाल दिया। अरे, अरे धोरो धोरो कमर जी केवाल दिया। अरे केरी रे बाजे सगरी बंसुरी रे दादा। अरे केरी रे बाजे दादा बंसुरी थोरी। अरे कली अरे नाडी दादा पाल दिया। हुण जागा किसी प्रकार चरतो चुगणतो एवड़ पहुंच्यो, जा बैठो काली नाडी पाळ, कांई कह देगो। हाय! चरतो चुगणतो एवड़ पहुंच्यो रे दादा। अरे बैठो बैठो कलिया नाडी पाळ दिया। अरे उठो सोईनो बीरा कर लो। अरे उठो रे सांगीणा पीरा कर लो दुआरी दुआरी। अरे पप्पू तो रंधावे गुडली खीर दियावां। अरे जीम दूध सिद्ध बैठिया रे बीरा। ए जीम दूध सिद्ध बैठिया रे बीरा। अरे पप्पू तने कबड्डी रो कोट दियावां। अरे पप्पू तने कबड्डी रो कोट दिया रे। ए अगुणा आथूणा पाळा मांडिया रे बीरा। अरे खेले खेले सांगीणा रो साथ दिया। ए रमता खेलंदा सिद्ध पाडिया रे बीरा। अरे नैणिया में आगी बैरण नींद दिया। ए झगड़े में थोड़ो पीरा रे जीवनो। अरे कुल में, कुल में अंबर धणी रो नाम दियावां। ए ओ थोड़ी उम्र में थोड़ो रे जीवनो। बोलिए भभूतार सिधारे की। उण जागा किसी प्रकार भभूता सिद्ध सपने में सूता गहरी नींद में। माँ पूछ्यो, बेटा थने के बतायो पोणी पाल रो, किण बतायो हरियो घास? उण टेम में के माँ, मोमो जी बतायो पोणी पाल रो, काली नाडी माथे मीठो, सोईनो बतायो, काकोसा बतायो हरियो घास। धामण घणो ही है, कड़ियो कड़ियो हूनो धामण ऊभो है, पोणी पाल रो मीठो, एवड़ पोणी पीवणे घणो ही, मोड़े पीवणे घणो ही। एवड़ बठे धाप जी, भूखो को रे नी। उण टेम रो ने किसी प्रकार जाजम ढाल सिद्ध भाइयों ने हेलो करियो, अमल कठोरो गाळ। डलियों ऊपर डलियों घूमे, रोड़ों झोड़ों री मनवार। भाइयों ने कह्यो रे भाइयों, अमल लो, भभूतो आज अमल भेटे तो नहीं। क्यों भक्तों? पहली रा बूढ़िया मिनख जिके घरूं रवाने होता, चाहे मजूरी करने वो, चाहे एवड़ चारने वो, उण टेम रे मोने भाइयों ने हेलो करता, प्रेम और भाव रामा सामा करता, अमल ले रवाने होता। प्रेम और भाव होतो अर अमल ले होता, उण टेम रे मोने प्रेम और भाव चोखो रहतो। डलियों ऊपर डलियों घूमे, रोड़ों झोड़ों री मनवार। पोर रे जोंजर को सिद्ध हेलो करियो, घर घर घटी मंडाई। आठे रा भरलो भाइयों भाचड़ा, पोणीड़े री डिस्को सेनोन। आजकल तो चक्के हो गया आटो फिरने। पहली री बूढ़की लुगाइयों जकी घटियालो तारो उगतो नी, उण टेम रे मोने बा घटी फेरनी हरू करती। हमें घटी री टेम को है नी, जचे जणी 1 किलो आटो फेरियो और बटन दबायो वो लाइट आलो, और चक्की चालू करी, आटो फिरियो, मोटरों लाग गई। परोणी टेम भक्तों अलग ही। एक ही मिनट लागे आटो फेर ले 10 दिनों रो और पाछो लाइट कटे जणे राम राम है। क्यों घर में घटी को है नी। बिचे घणे लाइटों कट गई है। मैंने खींचड़ो कूटण ढूक गया। मैं कह्यो परोण के घटे राखो हमें। बी घटियों में फायदो है, घटे फेरता तो एक धान ही मीठो होतो। क्या घटी रे मों वो धान जिको आपां कूट खींचड़ो रोंता, बी खींचड़े ने मुंडो बांध परा अर पछे खींच उड़ता, नेने टिंगर ने खने को राखता नी। अर खींच ऊ घणी घणी उछलतो। हमें हाथों हाथ ही आटो उरो जो उछले की को नी। क्यां? दवाइयां होगी, जहर ज्यादा फैल गयो, यूरिया हो गयो, डीएपी होगी, कलोरा खाद नोखने, और पछे फाल आलो भले नोख दे ऊपर। जणे ताकत गी परी, धान री, जमी री गी परी ताकत। उण टेम रे मोने इसी प्रकार री ताकत होती। पोर रे जोंधर के सिधेलो करियो, घर घर घटी मंडा और आठे रा भरिया वाछड़ा। पोणे री डिसक, डिसक केने कहता, आजकल तो 1 लीटर री बोतल हो गई। पहली डिस्को कहता, डिस्को केने कहता, हाज री देड़ी गूंथेड़ी रहती। बीरे में पाणी राखता, बेरे में लावता पाणी, बेरे में हींचता नी, बारो राखता। बी बारे हूँ पाणी खोंच काढता बारे, बारो कोनो हाज रो। जय हो। अरे बूढ़ियों ने ध्यान है। अब उण टेम रे मोने माँ कह्यो, बेटा बबूता, ए बबूता, आज एवड़ मती टोलना। के क्यों माँ? मोमीसा बरजे, मोमोसा बरजे, बरजे, बेन सिंगारों बरजे, माँ बरजे। ए बबूता, आज एवड़ मती टोलना। के क्यों? उण टेम में कह्यो माँ, बार, उण टेम में कह्यो बबूता, थने मना यूं करूं कि आज बार बुधवार है, बुधवार बार रो एवड़ मती टोलना। बार बुधवार बबूता एवड़ मती टोल, काली नाडी रेवे है, पेणो नाग, बी पेणा रो कोई भरोसो कोई नी, काली नाडी माथे रेगो पेणो। हर कणो ही घात कर सके, ध्यान राख्या भलो। उण टेम में कह्यो, माँ लिख्योड़ो है जको पी मोने। और नी जणो, नी लिख्योड़ो है जो वो पी कोनी। उण टेम में बबूता सिद्ध किसी प्रकार रा रवाने हुए भक्तों। और कई बबूता सिद्ध घरों रवाने होतो टेम में हमी कंवारी कन्या कूकती आवे, हमी बबूता सिद्ध के रे वाह, हुगन हो गया। उण टेम में कह्यो, क्यों तो हंसलो को रे नी, हर क्यों आया है? हपने में देखी जी कि जंजाल झूठा है। उण टेम में घणा ही बरजिया, पण बबूता सिद्ध मोन्या कोनी। अब ऊंडी डेरियों में एवड़ टोलिया र धोरों धोरों कंवर जी गेवान, किसी प्रकार रा बबूता सिद्ध बंसुरी बजावता वे। धोरों धोरों कंवर जी गेवाल, चरतो चुगंतो एवड़ पोंछ और बैठो जा काली नाडी री पाल। काली नाडी पाल में जार बैठो, सोयणा साथी और बबूता सिद्ध जार बैठा। दिन रो बदानो टेम। सोयणे साथियों ने कह, उठो सोयणो बीरा, कर लो दुवारी। भेड़ो होते और भेड़ो रे दूध री खीर रोंदो। उठो सोयणो बीरा, कर लो दुवारी, बबूते ने खीर रो कूड। बबूतो रंधावे आज गुडली खीर। जकी गुडली खीर केने कहता भक्तों, बाजरी री आटे री खीर, बा होती गुडली खीर, भेड़ों रे दूध री। बा जीमता नी, जिकर वो ताकत ही। आजकल रे समय, अरे देख लो बाबो के भी चौंदी वाला सिक्का होता नी, जिकर माथू चिपटी रो रगड़को दे परा नंबर मिठा देता, इतनी मिनकों में ताकत होती। अरे बबूता सिद्ध में इतनी ताकत ही। अब आ बबूता सिद्ध खीर जीम र बैठ्या, भेड़ो रे दूध री। आज काल रे मोटियारों ने बा भेड़ो रे दूध री खीर जिमा दो, जको या तो उठे ही कोनी, वो हुतो ही रहे नींद में। धोन में ताकत को रिया नी। खीर जीम परा बबूता सिद्ध और सोयणे साथियों ने कह रे, सोयणो, आछा धोरा दीसे काली नाडी रा, पाणी घणो ही आपर पीऊं ने एवड़ चोखी तरे चरियोड़ो बैठो है काली नाडी री पाल माथे। कबड्डी रमो रे भाई, अगुणा अतुणा पाळा मोंडिया। और खेलिया सोयणो रे साथ, रमता खेलता सिद्ध पौढ़िया, नैणियों में आई ढळ नींद। किसी प्रकार री बेरण नैणों रे मो नींद आ गई। नींद एक एड़ी वे जकी ठाली भूली, बिछोणो को जोवे नी, भूख लगाण को जोवे नी, जड़ी हो इनी जड़ी रोटी जीम ले, और नींद फूली माथे आजी, बिल्कुल सही है। उण टेम रे मोने किसी प्रकार बबूता सिद्ध ने तो नींद आ गई, सोयणे साथियों नींद आ गई। आधी रात पोर रो जोंजरको वे, कई देखो बेरी रो घाव लागे, कई कहे प्रेमी सज्जनों। आधी रात री टेम रे मोने किसी प्रकार भभूता सिद्ध ने पेणो नाग पिए। भगतों प्रेम हुणियो। उण टेम में कह रे, आधी आधी रात रो रे पोर रो जोंजर को। अरे लागो रे बैरी डरो गाम रे। वाह कैलाश भाई वाह। अरे आधी आधी रात रो रे पोर रो जोंजर को। अरे मारा लागो रे बैरी डरो गाम रे, आ गाम रे। अरे उठो रे सोईनो बीरा रे, कर लो तोनणो। देखो रे दुष्ट बीरा गाम रे। अरे देखो रे दुष्ट बीरा गाम रे। अरे घाव नहीं रे दिसे मोने, घोबो ना दिसे। अरे करा की मोया मेरी मार रही। अरे कर की जो मोया लेरी मार रे, ओ मार। अरे कोठड़ क्या में दीदा मुजरा मोकला रे सुधरा। हे भाई रामे रा जोड़ा जवान रे। अरे कोठड़ कम दीदा मुजरा मोकला। अरे आधी आधी रात रो रे पोर रो जोंजर को। अरे दादा लागो बैरी डरो डाब रे, डाब रे। अरे आधी आधी रात रो रे पोर रो जोंजर को। ए लागो बैरी डरो डाब रे, ओ डाब रे। अरे उठो रे सोईनो बीरा रे, कर लो तोनणो। देखो नी दुश्मनी रो घाम रे। अरे घाव नहीं दिसे बीरा, गोबो नहीं दिसे मोने। अरे कर कियो माले रे मार रही। बीरा कर कियो माले रे मार रही। सिर पर हाथ फेरणा। वाह कैलाश जी वाह। अरे बैन सिणगारां सिर पर हाथ फेरणा, म्हारे भाईड़ों ने जाजो याद मार रही। अरे भाईड़ों ने जाजो याद मार रही। अरे कोठड़क्यां में दीजो मुजरा मोकळा। अरे खेजड़ रूख सवाणो रे बीरा। अरे हालो सोलंक्यां री ढाणी ओ। अरे खेजड़ रूख लागे सवावणो। उण जागा भभूता सिद्ध के, अरे मो तो रे जाण्यो असलो घणा दिन घूमसी। ए पल मोई हो गया चार। अरे पल मोई हो गया चार। अरे कळिया नाडी पर सिद्ध ने दीधो समाधि। अरे पेणो रे पीगियो लातरई दादा लातरई। अरे ठाकराणी जीवरा रे कायर मती पड़जो। अरे हिवड़े में ना कोई हुनिया। बोलिए हनुमान दादा की। जय बोलिए जेतासर धाम की। धूणे रे श्याम की। थर थर काळजो कांपरियो मारो। ए नहीं जबे हिवड़े में लास रही। अरे मोड़े वाली धरती ऊपर लाल सापियो। अरे आ मारे बबूता री नानी। अरे आ मारे राधा री नानी रे। अरे मोड़े वाली भीती ऊपर लाल कोरियो। अरे आ मारे सिधारी सेनानी रे। अरे आ मारे राजा री सेनानी वो। अरे मोहन मूरत सुधरे कौन भंवरियो। हे डब डब भरिया माता ने, अंडे दादा ने। अरे डब डब भरिया माता ने नरई। अरे डब डब भरिया माता ने नरई। अरे एक चंद्र बिना देने अंधारी मारे। ए जुगड़े में घोर अंधार रे, अंधार रे। अरे खेत में किसान रे। बोले बबूता दादे की जय, हनुमान दादे।